सिंध टीवी न्यूज़ 7 पारां ऐलानियल सकाफ़ती ॾियारे जे मुनासिबत सां खिपरे जे ख्वाजा सरनि पारां बि तयारियूं मुकमल कयूं वियूं आहिनि। इन हवाले सां इन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। पूरी तयारियूं आहिनि। असां सिंध टीवी न्यूज़ जा इलाही थोराइता आहियूं जेको हिन कल्चर डे में असांखे हिननि आंदो आहे ऐं असां बि सिंधी आहियूं। असीं बि सिंध में रहण वारा आहियूं, सिंध में ॼावा आहियूं ऐं जेको बि लोक गीत आहिनि लौंग फोटा थाली में घोटनि जा नंढड़नि बचनि जा असीं राज में वेंदा आहियूं। असीं राज जा सिंधी फ़क़ीर आहियूं। असांजो सिंधी राज आहे। असीं जेको बि राज में वाण वस्तियूं जेके बि आहिनि उन में असीं सिंधी लाॾा ॻाईंदा आहियूं, घोटनि जा सेरा ॻाईंदा आहियूं, नंढड़नि पुटड़नि जा सेरा ॻाईंदा आहियूं ऐं असीं हीउ ॾियारो हर साल धाम धूम सां मल्हाईंदा आहियूं। ईअं जी ईद जीअं असीं ही 3 डिसंबर मल्हाईंदा आहियूं। फ़क़ीर आहियूं, सिंध जा रहवासी आहियूं। असां बि सिंध जो 3 डिसंबर जो ॾियारो असां बि मल्हाईंदासीं धाम धूम सां। ऐं सिंधी असां लाॾा चवंदा आहियूं। अले मुंहिंजा मारूड़ा असां चवंदासीं, मोर तो टिले राणा असां चवंदासीं। असांखे बि सिंध सां प्यार आहे, सिंध जी सखावत सां प्यार आहे। असांजो ही पेरवास आहे, सिंधी पेरवास आहे। धरती सां ई प्यार आहे, सिंध जी धरती खां प्यार आहे, नंढे बचनि खां प्यार आहे, सिंधी माण्हुनि खां प्यार आहे। असीं सिंधी लिबास खां प्यार आहे, सिंधी भर्त खां प्यार आहे, सिंधी रलियुनि खां प्यार आहे। जेको ॾिसो पिया पोयां इन्हनि खां प्यार आहे। कहिड़ा तयारु हूंदा कहिड़ा तव्हां गीत चवंदा? असीं सिंधी गीत चवंदा आहियूं, सिंधी सेरा चवंदा आहियूं, नंढे बचनि जा चवंदा आहियूं, घोटनि जा चवंदा आहियूं, पुटनि जा चवंदा आहियूं। हर सिंधी गीत चवंदा आहियूं, सेरा चवंदा आहियूं।
पाणीअ में भेण मुंहिंजो छलड़ो पाणीअ में किरी पियो खूह मेड़ी खूह जे नार मेड़ी नार जे नसर मेड़ी लोटन मां ते वरियोड़ी भेण मुंहिंजो छलड़ो पाणीअ में अधियो मुंहिंजो छलड़ो पाणीअ में। मस्त कलेंदर आ झूले झूले लाल कलेंदर कलेंदर मस्त कलेंदर जी ते सदा तुझे सदके कलेंदर सिंध जी ते सदा तुझे सदके कलेंदर झूले झूले लाल कलेंदर कलेंदर मस्त कलेंदर आ झूले झूले लाल कलेंदर कलेंदर मस्त कलेंदर गाड़ा गाड़ा गाना गोट बजे तो बाम गाड़ा गाड़ा गाना गोट बजाते बाम झूले झूले लाल कलेंदर कलेंदर मस्त कलेंदर मारुअड़ा जोगियड़ा मिठड़ा मुंहिंजा उड़ाला होती मुंहिंजा मारुड़ा लाहोती मुंहिंजा ए मुंहिंजा मारुअड़ा अथियड़ा मुंहिंजा रतन गोदड़ियूं घेड़ो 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 रतन गोदड़ियूं काल कुलन ते पाए विया अले अले मुंहिंजा मारुअड़ा अगियड़ा मारुड़ा मिठड़ा मुंहिंजा अहिड़ा मुंहिंजा मारुड़ा लाहोती मुंहिंजा आई जोगी आया मूं न सुञाता जोगी आया मूं न सुञाता जोगी आया मूं न सुञाता मारू आया मूं न घायल दिल के गाए विया अले अले मुंहिंजा मारुअड़ा मारू अगियड़ा मारुड़ा मिठड़ा मुंहिंजा अहिड़ा मुंहिंजा। नाज़रीन तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं खिपरे जे इन ख्वाजा सरनि जो इन्हनि जो चवणु आहे त हू बि सिंध जा रहवासी आहिनि हुननि खे बि सिंध जी तारीख़ तहज़ीब कल्चर सां ओतिरो ई प्यारु आहे जेतिरो ॿिया माण्हू प्यारु कनि था। इन्हनि जो चवणु आहे त सिंध टीवी न्यूज़ 7 पारां जेको 3 डिसंबर ते सकाफ़त जो ॾियारे जो ऐलान कयो वियो आहे ही उन ॾियारे ते सिंध जा जेके लोक गीत आहिनि उहे ॻाए वॼाए सिंध धरतीअ खे ऐं सिंधी सकाफ़त खे भेटा पेश कंदा। कैमरामैन फरहान कुंबर सां गॾु राजा रशीद कुंबर, सिंध टीवी न्यूज़ खिपरो।